जय जगजंबी, जय जगजंबी, जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू। हमार नंगरी वाळोन सेन राम राम, जय सेवालाल। वेंकटापुर कॉलोनी, वेंकटापुर तांडो, मजलागड्डा तांडो, वंदूर तांडो, पोलीस कॉलोनी, जतरा भी हमार विकाराबाद माई हमार गोर भाई छ सेन, कोरून भी सेन राम राम। कोर कोर भी से राम राम सीखे। और जय श्री राम कच, राम राम केनी हो। पण राम राम मोटो सोनती। जय श्री राम ती राम राम मोटो। आज जगजंबा याडी सेवालाल महाराजेर ई वर्षे दाड़ेरो पूजा कार्यक्रमेमा हमेशा एक वर्ष तो 2008 ती प्रत्येक पूजा माई भजनेन पवराती प्रकाश महाराज भजनकारी कवि पवार प्रकाश महाराज, अजी हमार बांसवाड़ा ती मुत्याली बाई, हमार बाई छ, जाधवेर बोड़ी छ, भजन बोलेन हर वरस आवच। अजी हमार बाई सालका बाई बिचकुंदा, ये बाई दोई, दोई बाई दी मंदिरे भंदा मेली चोक भजन बोलतानी। कवड़ा चमत्कार छ देखो जगजंबा याडीरो। अजी हमार भेनोई माण्या पवार महाराज, हमार सुपुत्र हनुमंत महाराज, अजी हमार वेंकटापुरेरो जना जना कणाई इमरजेंसी माई कन्नेरो जना काम आये सारू हमारो गणेश पवार महाराज कतराई भी जो तकलीफ रतो भी आतानी एक चार भजन बोलतानी हमेशा याडी सेवा मा रचो। अजी आमगोत रामलू पवार महाराज, वो भी भजने मा आवच। हमारा किशन नायक महाराज, हमारा नानक्या दादारो पोतो छ किशन नायक महाराज। अजी मार नानक्या दादारो पोतो छ, नानक्या बेटारो बेटा रामलू महाराज। वही अजी हमार नेनावत विजय कुमार महाराज, हमार अब कारभारी भेगावत गोपाल नायक महाराज, डाव कारभारी छे के? वीणा कारभारी महाराज, बाबूलाल नायक महाराज, अजी हमार समधी पुंडलिक पवार महाराज बिदरेवा, अजी हमार ईश्वर महाराज गुलबर्गा, अजी हमार नंगरीर युवक नान मोट से बाई भियावन, काका, दादा, काकी, भेनेवन, बाईन सेन मार राम राम, जय सेवालाल। अजी हमार रामलू महाराज दसलापुर, नरसापुर, नरसापुर रामलू महाराज। अजी हमारो गावड़ी वाळो, हमारो रामराव बापूर सेवा कीधो गावड़ी वाळो महाराज। महाराजेर लार रेतो तो, महाराजेर सेवा मा रेतो तो रामलू महाराज जाधव। एवढी नारायण खेड़ेरो छ। बनिया महाराज। हाँ? बनिया, बनिया। बन्नू महाराज। अजी हमारो भजनकारी बांसवाड़ा, नाम हरिदास महाराज। अजी सेन झलकारू, जे भजनवाळे झलकारू से हमेशा आवे छ। उन्होंने भी अजी हमार नंगरीर से युवक अबे रोणा से काई काई जरा वंदन भी वंदर ऊपर भी जगदंबा याडी बेसगी छ अबे रोणा से कमेटी करन आछो काम कार्यक्रम कररे छो। से कुणसी सामान लायेरो, डेकोरेशनेरो, अत भी सेवा भावेमा से काम करेरो। जगदंबा याडी सेवा भाया वंदर पाती आछो काम करारे छे। अजी हनुज कराणो करके ई 18 पूजा, आजेर पूजाती 18वा पूजा, 17 वरस वेगे कंटिन्यू याडी दाड़ेर दाड़ आंगज लेजारी छ, हनुज लेजाय। आणि ये गोरुण सेन आछो करिये याडीरो आशीर्वाद केन। आपण आज ये स्टेज पर छा, ये स्थाईमा छा, ये नंगरी से कतीको जंगलेमा रेवाळ, आज से थोड़ासा बिल्डिंगे बांधले, आपण भी शहरेमा छा, से रोडे, करंटे, स्कूले, से ई आशीर्वाद से सेवा भायारो जगदंबा याडीरो छ। ई आशीर्वाद से सेवा भायारो जगदंबा याडीरो, मिठू भुक्या महाराजेरो, लोका मसंद महाराजेरो, सेवा दास महाराजेरो, सेवा साथ महाराजेरो, लक्ष्मण साथ महाराजेरो, ये से लोक आपण से बुजुर्ग, आपण से डोकरा, हाथीराम महाराज, बेसो महाराज, नानक्या नानक्या छिचा, बेसो तसे सामो। काई टीवी देखे जारे छो के? सिनेमा देखे जारे छो, तसे सामो। एवढी छ जकोण से महाकवि छ एवढी। ये फोटो आचो घाल में, अनु घाल मेले को, खाली बोम्मा घाल मेले कोनती। उदय ओडी परले ओडी कोसारो छ, राणा प्रताप सिंह राठोड छ ऊ। खडेर बाटी खाता एना युद्ध लढो छ। खडेर बाटी। दाणा मळेनी जना खडेर बाटी, खड कुटन खडेर बाटी खादो छ महाराज। अन जीतो छ। ओर वरलो पृथ्वीराज चव्हाण, मोहम्मद गोरीती लेसन छ, छचापर पढे छ, क्लासेमा पढे छ, छ ग? पृथ्वीराज चव्हाण लेसन छ ग? तेलुगुमा छ ग? वो पृथ्वीराज चव्हाण छ, ओडीती वरलो दुसरो। 16 वणा मोहम्मद गोरी मोटो रवो भी ओती लढो छ, 16 वणा जीतो। वरलो लक्कीशा बंजारा। धोळो दाढीवाळो, धोळो माळावाळो, लक्कीशा बंजारा छ ऊ। लक्कीशा बंजारा महाराज जाधव छ। घणो मोटो नाम छ वरो। कुछ कम 500 वर्षेर आंग इंटरनेशनल ट्रेडर वेतो, घणो धनवान वेतो। भारतेरो। से शिपे माई माल ले जातो तो भारत। ओर 30,000 बंडी वेती, बळदेर बंडी। 3 लाख घोड़ वेते, 4 लाख एम्प्लॉई वेते। पाकिस्तान लाहौर कोट बांधो छ, मोटो कॉन्ट्रैक्टर वेतो। आज लाल किला पर झंडा चढ़ावे जको ऊज बांधो छ। आज दिल्ली माई 7000 एकड़ जमी छ। लक्कीशा बंजारा। ये कसेन केरो छू कतो, ये अब्बा अब्बा से पूरो गरीब वेगे ते आपण अंग्रेज आये जेर सारू, अंग्रेज आन आपणेती लढाई मारो। आपण ऊपर जो धंधो करेन आये ते युद्ध करेन। आ तो आपण से घण गरीब वेगे, आपण ऊपर क्रिमिनल ऍक्ट लाये, उजेर सारू गरीब वेगे। अजी ई जो वरलो महाराज छ, लोका मसंद महाराज छ, गुरु गोविंदेरो शिष्य छ, लोका मसंद महाराज। लोका मसंद महाराज घणो चमत्कार छ वी। आज जो सिख लोक आपणेन मोटो भिया कच, ये लक्खीशा बंजारा वडीती, लोका मसंद महाराज वडीती आपणेन मोटो भिया मानच। आपणो नाम गुरु ग्रंथे मा लखमेले छ, गुरु ग्रंथे माई। सिख लोक आपण वाळ भी सरदारजी वेमेले छ रास। अंदर गुरु ग्रंथेरे माई छ, आपणेन मोटो भिया मानच। असो मर्यादा करच। असो कमान गेच आपण। आजी ई जो वाघेरो मुंड नाई छे एवढी। ई वरलो, ई हाथीराम महाराज बालाजीती पाचिकल रमोच, बालाजी भगवानेती भेट वेन। देखो कतरा चमत्कार छ, बामण बन्या लोक कतरा जातेवाळ छ, वनुती केती बालाजी भेट वो कोनी। मामूली एक गोर बंजारा गोरेती हाथीराम महाराजेती पाचिकल रमो। आज केनी स्थान छे वत बालाजी ऊपर। आज भी ओर मटेर माईती दूध जाच अभिषेकेन बापून दाड़ी। अभिषेक करेन गावड़ीरो दूध, अपूट दूध जाच पूजान। वो हाथीराम महाराज छे गए, ये दाढ़ी वाळो बालाजी बेटो, बालाजी बाजूमा। ई अज्जे को, ई जो दाढ़ी छ, मुचे छ, वाघेरो मुंड सरीको छ। दिकारो तमेन? सेन दिकारो छ? वो मीठू भुक्या महाराज छ। मीठू भुक्या महाराज कोई कम कोनी। वो मीठू भुक्या महाराज, मीठू भुक्या महाराज जना भूके ते लोक से खायेन दाणा मळतो तो कोनी। खायेर बाटी सारू लोक बाई रेते ते, एटी करते ते, नानक्या नानक्या चिचावरून बाई रकाडते ते, खायेन मळतो तो कोनी। अतरा तकलीफ वेती। तो मीठू भुक्या महाराज गाडी हुबरे को तो हुबरे जा। गाडी हुबरे जा तो गाडी माईती से घऊर भोता, जारेर भोता, दाळेर भोता, घियेर, गोळेर भेली, घियेर डब्बा, सकरेर भोता, से लेन डगर जा गोरमाटी। वो कती दाळ चावळ कती रडतो जाव तो वो देखताणी जान RPF वाळा, पुलिस वाळा पकड़ ले। पकड़ ले तो मीठू भुक्या नाम के दे। वो मीठू भुक्या नाम के दे, मीठू भुक्या ले जाव पुलिस स्टेशन मा। आप सत्तर पुलिस स्टेशन मा दरवाजो घालो तो दरवाजो निकळ जा। कोर्टे ले जा तो कोर्टे नाजमेर खुर्ची हालेन लाग जा। अब जाए दो, ये कर छोड़ दे। अब सतपति महाराज छो, मीठू भुक्या महाराज। कोई नानक्या नानक्या माणस कोनी वो। अजी घण मोट चमत्कार करमेले जको सोमासात महाराज। अजी आपण काले लगाणी महाराष्ट्रेरो आपणो नायक वसंतराव नायक। वसंतराव नायक 11 वरस मुख्यमंत्री वेतो। 11 वरस मुख्यमंत्री रेन अतरा आत्माभिमान बढ़ायो आपणो गोरेरो महाराष्ट्रमा। महाराष्ट्रात कोनी, सारी दुनिया माई, आपण जो भारतेर माई एक नायक मुख्यमंत्री 11 वरस कंटिन्यू। फरम अजी वरो भियारो बेटा सुधाकर नायक, वो भी मुख्यमंत्री वेतो, फरम गवर्नर वेतो। उंदुर फोटो छेनी यार माई। तो ये से आपण सारू आचो आचो से कमान डगरगे छ, आचो वैल्यू कमान डगरगे छ। हनु आपण भी कमाणो, आपण भी आंग जाणो, आपण भी छचापरून पढ़ाणो, छोतरीन पढ़ाणो, पिए खायरो कम करनो, चाड़ी चुगली कम करनो। लोग कोई आंग जाव तो आंग जाय देणो, गरीब रो तो वो आंग लाणो, भूखेन बाटी घालनो, कळेनी जेन कळाणो। से आंग जाय सारू आपण कतराई को वर्षेर, 100-100 वर्षेर आपण जो प्रतिज्ञा, आपण जो रीति करते आया, याडी हमेन तीन टाइम बाटी दे, ऊंधो ताला सम्मो कर, तकदीर धोन पाक कर, झूर मोतीर बेपार चला, राजपाट दरा याडी, ई आपण विधी करते मांगते आये छा। ई जगदंबा याडीन, ई घण मोट देवी छ, पण से देवीर माई जगदंबा याडी घण मोट देवी छ। ये देवी से कसेर मोट छ कतो, वो आपण लारो लागी, सेवा भायारो लारो से करान आपण जागृति कीधी आपणेन। देवदेवता से आपण जतरा आपण धर्मे माई देवदेवता मानाचा, आपण बरोबर कोई भी मानेनी। जे देव धर्मरो पूजा पाठ करते रच, भगवानेन मानच, जो मा बापून मानच, मा बापेरो सेवा करच, जो गोत गण, जो जातेरो अभिमान रच, जो मनक्यान मनक्या तरीका देखच, वोन भगवान कनाई भी होटो देकेन ले जायनी, कनाई आंग ले जाच, कनाई आंग दिकाळाच। जेर सारू आपण अतराक अतराक तरीके वेते आयेचा। अब एवढी भी आपण देखते आयेचा, कोई ज्यादा हमारा अब गणेश महाराज, रामलू महाराज, अजी कोई हमेती मोट छ जकोण तो दिकारे कोनती जी मान। हम दिकारे छा, तो हम दीते ना। एवढी ई सारी जंगल वेतो, अते जादे ते आंकी मीचन भाटा मारतो, भाटा भाटा मळते ते ये गड्डी पर, जमी पर। हमारा आंकी मुंडाक दामागुड़ माती लकड़ी से ले आन, गट्टा खोल लकड़ी, विकाराबाद ती गाड़ी माई बेगमपेटे लगाणी वेचते ते। ये गाड़ी माई लकड़ी वेचे जेर पछ अजी थूटकी रेगी ती हेट। झाड़ी काटे जेर पछ हेट पेड़ रेगे ते हेट। तो वोन काटतानी फरक कोलिया भट्टी पाड़े। कोलियार भट्टी पाड़तानी हैदराबाद लेगे। तो ये से वेला करते आए, जना घर वेते कोनी, दार वेते कोनी, करंट वेती कोनी, पाणीर व्यवस्था छेनी, स्कूल छेनी। ये से अतराक अतराक से हमार मुंडाक वेच, हम देखे आए छा, हमार गणेश महाराज, हमार माण्या भेनोई महाराज, रामू महाराज, ये से हम दीटे छा, हम अनुभवी छा। कोलियार भट्टी पाड़ा तो पुलिस वाळा, फॉरेस्ट वाळा आन पकड़े। लकड़ी भारा ले जा तो चौकीदार पकड़े। काई करनू? तो असो वेला ती ये गोरमाटी आंग आए। आज कलेक्टर वेगे, मिनिस्टर वेगे, एमएलए वेगे, ऑफिसर वेगे, येन वकील वेगे, से नाजम वेगे, से जागे आपण वाळ छ, एक कामेम छेनी। आज कुणसी कामेन होटो सरकेनी, ई घण मोट कष्टी जात छ, पण सारी जगेर माई नाम छ ये जातेर। आज एक काम कोनी कर रे, बिल्डिंग भी आपण वाळ बांध रे, कलर भी आपण वाळ घाल रे, टेंटे भी आपण वाळ घाल रे, होटल भी आपण रांध रे, फंक्शनेमा भी आपण वाळ रांध रे, सप्लाई भी आपण वाळ कर रे, खेतारी भी आपण वाळ कर रे, दाणा भी आपण वाळ पचा रे। एक कोनी, आ सेर माई बहादुरी कमारे छ, ई से आपण लार, आपण वाळ छ उंदरो, उंदरो हिम्मत आंग करगे जको, जगदंबा याडी, तळजा याडी, हिंगळा याडी, कंकाळी याडी, दुर्गा याडी, चंडिका याडी, और ये जो देवदेवता छ आपण से, वो से आपण लार छ। आज देखो तम, कतरा भी लड़ाई चाले तो काई जंग चाले तो, आज तळजा पर जाच, रातरो झंडा लेतानी, एकलो भी झंडा पकड़ लेतानी जा, तळजा पर जा, धोको ना आवच। आज कोई हनुमानेर देवळेन जा तो और हनुमानेर माळा रतो झंडा लेतानी जाना आवच। हनु एकेर केनी धैर्य रेनी हनु जाय। खाली एक जातेन ई गोर बंजारान छ आवडी हिम्मत, दुसरेन केनी छेनी। जेर सारू आपण से एक युनिटी रेणु, आपण वाळेन आंग जाय देणु, आपण वाळेन आंग जान आपण सारू काई लाय देणो, आपण वाळ अजी आछो डेव्हलप वेणो। एकेती एक आंग जाणो। आज आपण 2005 माई आपण कन अत मंदिर छेनी। एक नानकीस मंदिर आपण वाघजाई याडी, पेदामा याडी मंदिर वेत्ती। ई महाराज आपण कन 82 ती अत कंटिन्यू आतो तो रामराव बापू। ओर जिंदगी सारी ये गोरूर सारू गटला भाटा फरन भूको तरसो रेन ओर 85 वर्ष ओर सर्विस पूरो ये गोरू सारू दिनो। देताणे ये गोरू सेन आंग लाय कोशिश किदो। अतो अतरा वेलाती आपण गोर आपण वडबुड अतरा वेला करन आयच। आज आपण से सर्वी वातेती छ। आज तीन पुटा खाताणी अजी रेड जू आज दाणा पातरो छ। आज राती रातेर माई बिल्डिंग भांदणू कतो भांदरे छ। राती रातेर माई अमेरिकान जाणू कतो डगर जारे छ। आज से आज तो हुशियार वेगे छ लोक। अजी जगदंबा याडी, सेवा भाया, आपण जो देव देवता छ से आंग ले जाय, आंग करिये। पण एक वात छ, आंग जायवाळेन आंग जाय देणू, आंग जारो जर देखताणी मैं भी हनु जाऊं करन कोशिश करणू। आज म कोनी केरो, अजी रामराव बापू महाराज चाडी चुगली करेवाळेर घर कन रेनी कच। चाडी चुगली करेवाळो कनई आंग हनुज करतो रच, कनई हाय हाय करतो रच, सुकेमा रेनी। जे सारू कोईक आपण वाळो एक लार छ करन तो आंग आयेर कोशिश करणू, नहीं कळो तो कळाणू केणू, आणि ये देव धर्मेर कामे माई जाणू। आज कते कतेरी को 400-500 किलोमीटर ती आमेले छ अत। आज कोई कोर कोर एक देवेर गुरुची एक मीटिंग घालो तो आज परगीर माई 8 लाख मनक्या मुसलमान आया वंदुर एक जमाते माई नमाज पढ़े सारू। अब बस तीन दाड़, तीन दाड़ वंदुरो कपड़ा लेन खाली, अजी दूसरो काई छेनी, ओढेन वचायन लेताणी तीन दाड़ा तर एक अब बस काल पर एक मिना कोणती। आज आपण कत्ते ती कत्त जारे छा, कत्त वेते को कत्त छा, अजी आंग जाय सारू, ये भगवानेर सेवामा रेणो, याडी जगदंबार सेवामा रेणो, सेवालालेर सेवामा रेणो। अतो अजी आपण, अजी आंग आपणेन याडी जगदंबा बाटी दिये, आचो अक्कल घालिये, आचो नाम कमाये, एकेन एक केन आपण से आंग जाणो करन केन, ई 17 वर्षेरो पूजा आज कोर गोर से आपण कन पूजान आवे से अटेंड वेरे। हनुज से गोर, गोर भी ओकड़ नहीं चालो जो से भाईपणा छा, से एक जाते वाळ छा, एकेती एक आंग वेते आरे जको छा, जे सारू से एक रेताणी चालनो, एक रेन आंग जाणो, कुणसी रतो, वणसी बुगड़ी रतो, बेसन वाते करनो, ओन उ जो काई समस्या छ, ओन सालो करनो। करलेन से आंग जाणो करके सेर सारू, ई जो पूजा कररे छा, ई केरी को नाम आणो, ई केरी को एरो फायदो आणो, एर माई काई को कमान खाणो करन कोनी। ई धर्मेर छ, ई जो पूजा छ, धर्मेरो पूजा छ, ई जो देवी छ, आपण जो गोरेर देवी छ, आपण देवीन आपण पूजा करनो नहीं भूलनो। आपण देवी करके तो याडी बापे नहीं, याडी बाप नहीं पैदा है तो आपण पैदा वेते कोनी। अबे लग आवड़ा आवड़ा वेते कोनी। तो इसे आपण समझताणी आंग जाओ तो अजी आंग जाया, जो देशेर माई जो लढाई वेरी छ, वो देश कनाई भी आंग जायनी। जो घरेर माई जो लढाई वच, वो घर कनाई बागू पडेनी, आछो वेनी। जो गामेर माई लढाई वच, वो गाम काई आछो वेनी। जे तांडेर माई लढाई चालच, वो तांडो कनाई आछो पडे रेनी। ये अब कोनी, ये जमाने ती देखते आरे छा। से समाळन चालनो आंगलेन। कत्त शांति रच, ओत भगवान वरसावच। कत्त रीस रेनी, ओत बाटी रच। तो भगवानेर सेवा माई हमेशा आपण अजी अतरा पूजा पाठ करते रेणो। दारू सिंधी पियेर कम कर देणो। आज दारू सिंधी पियेन घणो टाइम देरे, घणो पिसा देरे। अन माँ बापून देखेन, डोकरा डोकरीन देखेन, आज घण कम कररे सेवा मा। तो ओर सारू काई वच कतो, कनाई को एक एक गणा कलोड़ो डिग्री आवच। अबे ती कोनी, आंग कावते मा भी छ। जना पाप ज्यादा वे जा, जना वो फेर धोले जाणू, जेर सारू एक एक गणा कनाई कनाई झटका डिग्री आवच। वो झटका नहीं आणू कर कतो, असो काम करणू धर्मेरो काम। ई धर्मेरो काम कतो आज तम दीटे छो परवाती रो। आज जो यज्ञ कीदे जको, ओमा कतरा यज्ञ मा, कतरा यज्ञ रो पूजा काई हिसाबे ती कीदे जको तम दीटे तमार आंकी ती। वो जो आइटम जो घाले छ, ओन हातेर ती छिपेर छेनी। ओन कू घाले माई, कतरा आइटम घाले, ओन काई करन घाले अतरा? कतो काई न काई करिये जनाच घाले नी। तो वरो जो वाळ छ, वरो जो धुवाड़ो छ, केवड़ी केवड़ी जारो छ, केवड़ी केवड़ी फररो छ, ओवड़ी से वरो निगा रच वर। अतच कोनी, आजू बाजू से केवड़ी केवड़ी जाच, अत ती 25-30 किलोमीटर पर, 100 किलोमीटर पर, 70 किलोमीटर पर, 20-10 किलोमीटर पर से एरो फायदो वच। जे सारू ई यज्ञ करच। ई अबे ती कोनी, ई हजारों वर्षे ती छ ई यज्ञेर काम। भगवान राम भी कीधो यज्ञ, रावण भी कीधो यज्ञ। ये यज्ञ करतानी नन रावणेर तो से वायुदेव आतानी नन वर घरे मुंडाक से जाग झाड़तो तो। अग्निदेव आतानी नन वर से वंटा करन घालतो तो। काई केतो वे जातो तो। वो यज्ञ ती। वो काई ती बताओ यज्ञ करे। असो यज्ञ रो पावरफुल छे यज्ञ। यज्ञ केतो मामूल बात कोनी। आ तो ई आज आवड़ा यज्ञ आपण तांडेर माई, आपण नंगरीर माई, ये वेंकटापुर कॉलोनी, वेंकटापुर तांडो, ये मदलागड्डा, उंदुर तांडो, पुलिस कॉलोनी, एन्नेपल्ली, ये से कॉलोनी, ये जो गोर भाई छे, ये जो से कत कत घरे माई छो तम से, ये माइकेर जो वाट आरी तमार कानेर माई सोरा, तमार दरी दरी से धास जाणो करन के ना, ये जगदंबा याडी सेवा भायार मंदिरे ती तमेन संदेश आरी छे। तम से जागृत रेन, भगवानेर सेवा मा रेणु, भगवानेर सेवा करनु। आ तो अजी अतरा का आंग तमेन बढ़ाए, तमार घरेर माई हरो भरो रकाड़िए, करन जे तमार कमाई माई बरकत दिए। करन ये अवड़ा यज्ञ, ये कार्यक्रम, 3-4 दाड़ेरो कार्यक्रम कररे छा एवड़ी। हर वरस अतराक अतराक आंग बढ़ते जारे छा, पण घटेर छेनी। जे सारू सवार याडीरो डोलीरो पूजा छ। से नंगरीवाळ छणको पाणी नाकन से पूजा पाठेर माई शामिल वेणु। अन से कार्यक्रम विये सवार सारो दाड़ो कोई सगा सेणेन बेटी जमाईन सेन बलालेन आचो हमेशा कार्यक्रम करजो, सवारे कार्यक्रम भी करनो। अन हमेशा याडीरो तम आशीर्वाद लेणो। याडी जगदंबा सतगुरु सेवालाल महाराजेर सेवा मा रेणो। आ तो तमेन अजी अतराक आंग ले जाए, तमार झूर मोतीर व्यापार चलायेरो काम करिए, तमार घरे मा सुख शांति रेरो काम करिए। वांजवान बेटा जर काम करिये, हर एक काम से जगजंबा याडी सेवा भाया लिये करन केन, ये टाइम दिने जेर सारू, तमेन सेन जतरा भी छो, अत शामिल छो, जतरा भी घरेर माई सामळ रे छो, सेन तमेन नामे नामेन राम राम केतो, जय जगजंबी, जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू। धन्यवाद।